नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो संगवारी हो, चलो करथन ब्लॉग के शुरुआत। तो आज हरे मोर मम्मी के जन्मदिन। त संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ह मोर मम्मी ला भर भर के आशीर्वाद अउ मया दुलार देवव संगवारी हो। तो चलो आप मन ला बर्थडे गर्ल ला दिखात हूँ कि का करत हो और का स्पेशल बनत हे बर्थडे में और कैसे सेलिब्रेट करबो, तेला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो आगे ब्लॉग म। संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग म, कंटिन्यू बने रहो, स्किप झन करहू। और मोर चैनल म नवा हो तो सब्सक्राइब घलो कर दो संगवारी हो, और बेल आइकन ला घलो दबा दो ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक पहुँच जाए। तो चलो दिखात हूँ आप मन ला का करत हे तेला। बैक कैमरा से दिखा संगवारी हो आप मन ला। हो देख सकत हो पापा बैठे हे, ये तो हमर बर्थडे गर्ल। तो जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो। बने से तो कही संगवारी मन ला। Thank you. वो अच्छा से कही। धन्यवाद संगवारी हो, इसे कही। धन्यवाद। तेल ला करत संगवारी हो, अभी एती चावल बनत थोड़ा से, एती सब्जी, और एक झन ला दिखात हूँ का करत तेला। चलो दिखात हूँ आप मन ला कि का स्पेशल बनत हे घर में। त देख सकते संगवारी हो, कसिस अभी रोटी। त ये दे अभी रोटी बनात हे संगवारी हो, ये दे आप मन देख सकते हो। चलो बने रहो आप मन। संगवारी हो, चलथन अब केक के तरफ। घर म तो बनत हे पूरी और सब्जी, तो चलथन। चल जाएगा, चल जाबो। नहीं जाएगा, ठीक है, मत जाओ फिर, मैं जा रही हूँ। कहाँ जाएगा, कहाँ जाएगा? नहीं जाना है बाबू को घूमने, बाबू को घूमने नहीं जाना है। अब देख, रोते नहीं है बच्चे लोग, तू क्यों रोता है? हाय बोल दो, हाय हाय। पप्पा कर दो। कहाँ जा रहे हो बता दो आप, कहाँ जा रहे हो? क्या लेने के लिए? पौवा नहीं बेटा, दादी के लिए केक। हाँ, दादी का आज बर्थडे है ना, बर्थडे है ना दादी का, बर्थडे केक लेंगे, केक लेंगे। हाँ, केक। अरे, कहना क्या चाहते हो? केक लेंगे, बता दो गाइस को, केक लेने जा रहे हैं। हाँ, बाय। चलो केक ना निकली। ए, पकड़ तो कैसे पा। चलो संगवारी हो, चलथन केक लेबर। त बने रहो आप मन हा ब्लॉग म। हो आ गे हन हमन हा बेकरी, लेबो बर्थडे केक। चलो बने रहो। वाह, अच्छा अच्छा। त संगवारी हो, देख सकथो केक के वैरायटी। ये दे, देख सकथो कितना प्यारा प्यारा केक हे। ये दे, देखथन ना कौन सा केक ले लेथन तेला। एक केक ज्यादा खवाथे हमर घर। आज थोड़ा अलग टेस्ट देखथन, देखथन। चलो दीदी से पूछथन प्राइस। चलो बने रहो। अरे बाबू पागल हो गए। कौन सा लेंगे, कौन सा लेंगे बेटा? कौन सा वाला? वही वाला लेंगे, ये वाला लेंगे, पाइनएप्पल वाला। किसके लिए लेके जा रहे हैं? दादी। आज क्या है दादी का? दादी का बर्थडे है बेटा। चलो उधर देखो, चलो चलो चलो। केक, हाँ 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 भैया, केक पैक। तो संगवारी हो, ये वाला ले ले हन, देख सकते हो, पाइनएप्पल फ्लेवर। ये मैं हूँ। नहीं, ये बेकरी का शॉप है, उनकी ओनर है और मैं उनकी कस्टमर हूँ। तो अभी पैकिंग करवाथन। वो अभी देख सकते हो, ये उत्सव बेकरी है संगवारी हो, देवपुरी के। चलो, पार्सल हो गए रेडी। और हमन जात हन अब घर। खोल ले। मेरा पकड़त नहीं बनत। चलो, चलो। दादा, गर्मी लाग गे। चलो संगवारी हो, बने रहो, हम सीधा घर जाके मिलथन आप मन से। रात के अभी 9, लगभग 9, 9:30 हो चुके हवे और अब हमन ह थोड़ा देर बाद केक कटिंग करबो संगवारी हो, काबर कि पापा ह कुछ काम से, मतलब कोई आए रहिस हे, तो काम करत रहिस संगवारी हो, तो फिर अभी थोड़ा रुक गे हवन हमन ह। हमन केक काटने वाला रहे हवन, तो फिर अब ओकर काम हो गे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अब केक कट करथन, त आप मन ला दिखाथंव आगे व्लॉग म। त चलो संगवारी हो, देखो आप मन आगे व्लॉग ला। अभी हमन केक कटिंग करबो, तभी केक ला अनबॉक्स करथन। रहन, बाद में थोड़ा देर बाद चलाबो। देख मैं धर, ले निकाल। बर्थडे गर्ल, बर्थडे केक निकालते हुए। पाइनएप्पल वाला ला हव, काबर रसमलाई वाला हर टाइम आथे करके। हाँ, इसमें निकालने, वो निकाल। देख सकते संगवारी, केक अनबॉक्सिंग, कितना मस्त लगत ना केक, सिंपल सा। चलो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में। देख सकते हो केक लग चुके हे और बर्थडे गर्ल बैठ चुके हे। अब पापा जला, वाव कहा। Happy birthday to you, happy birthday to you. ये संगवारी हो, बर्थडे सेलिब्रेट करत हन मम्मी। केक काटने वाली है। काट ना वैष्णवी, काट ना। Birthday to you. Happy birthday बोलो बेटा। ये ठीक है। चलो संगवारी हो, फोटो शूट करथन। अब हम मिलके खिला, नहीं, एला खिलाऊं। संगवारी हो। Happy birthday. हट रे। पूरा फ्री में। देख सकते हो संगवारी हो पूरा। अभी फैमिली टाइम, छोटे मोटे सेलिब्रेट कर रहे हैं संगवारी, हमारे घर पूरा फैमिली फैमिली आप मन देख सकते हो। ठीक है? बाबू। ऐसे सब केक खिलाई चलत हे। एला देख तो कैसे टपा टपा पिराथे ना चॉकलेट वाला। केक का टेस्ट बहुत ही अच्छा संगवारी हो, मैं का बताऊं। अभी देखते हैं दे। ये बाबू पूरा चॉकलेट वाला धर दी। ये खाए में मजा आथे। कौन कौन ला ये खाए में मजा आथे, कमेंट करके बताओ। पैसा मन पूरा चटके हाथ है। रहन दो, रहन दो। बाबू कैसे निकाल निकाल के खावत हे। ये कौन? इतना बने लगा नहीं। ओला पहले खा ना, ओला पहले खा। हाँ, जल्दी जल्दी खा ले। मिठाई खाओ जल्दी जल्दी। चलत अभी फैमिली टाइम। तो जल्दी जल्दी जाए करो बेटा। ऐसे करके, ऐसे लेके। जबरदस्त। चलो। केक खाना संगवारी हो। मतलब केक ला खाबे रे, मीठा रे। है ना, मेरे टेस्ट है। Pineapple cake. कौन कौन ला पसंद संगवारी हो पाइनएप्पल केक, कमेंट करके जरूर बताओ आप मन। हो गए। ज्यादा मत खा। ले, कल देख ले कितना केक खा रहे हैं। ए, जितना भी एकर सिक्का चिपके रहिस ना, पूरा निकाल निकाल के खाए रहिस। सब कोनो मत खाए कि पूरा निकाल डरे हो। ए देख, डानो बात जो निकाला नहीं रहे तो हा। कैसा लग रहा है बेटा? अच्छा लग रहा है? अच्छा, चॉकलेट वाला होही ना? हाँ, पूरा चॉकलेटी है। चॉकलेट है, तेकर कारण खात हो। दादा। चल, खान दे। कितना खाएगा बेटा लाला? हो गया ना, शर्ट उतारो, गर्मी लग हाँ, जा, जा, जा। थोड़ा सा केक खाया जाए। ये लो, एक खा लो। हैं? मैं खा लूं? मेरा है यार। मैं खा लूं? मैं खा लूं? Family time. मैं खा लूं? चलो। निकल गया। छोटा सा खिला दे, छोटा सा खिला दे। माँ, माँ, एक बार अउ जन्मदिन के आप मन ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद, thank you. भगवान तोर हमेशा खुश रखे अपन हाथ ला कैसे खींच और अपन आशीर्वाद बनाए रहे और हमेशा तोर हर मनोकामना ल पूरा करे भगवान हा। ए तोर कतना बात, 1.5 घंटा बाद तोर बर्थडे ओवर हो जाही। ठीक है? अब thank you की ना ता। Thank you बोले हो रे। नहीं सुनाई नहीं रहता, हिंदी में बोले कर धन्यवाद कहिके। अच्छा कि ना? धन्यवाद। धन्यवाद संगवारी हो, अइसे कही। धन्यवाद संगवारी हो। हाँ, गुड। ऐसे बोलवाना चाहिए। ये पूरा कैसा गबर गबर फरी रे। चलो संगवारी, अब बने रहा अपना ब्लॉग में। संगवारी हो, हमन बर्थडे सेलिब्रेट कर चुके हवन, त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। और संगवारी हो, हमन हा आप मन ला बताए रहे हों कि मेहमान आहे ऐसे करके, तो ओकर वजह से हमन बर्थडे सेलिब्रेट तुरंत नहीं कर पाहन। खाना वाना खाए के बाद हमन सेलिब्रेट करेन, काबर बहुत ज़्यादा लेट हो चुके रहिस हे और लेट खाना खाबे तो ज़्यादा खाना नहीं खिलाए, एकर वजह से हमन जब सब झन खाना वाना खा लेन, ओकर बाद हमन बर्थडे सेलिब्रेट करेन। संगवारी हो, आप मन देख सकथो, अभी लगभग 10:30 बजे होही और अभी हमन बर्थडे सेलिब्रेट करे हवन। तो देखे तो हो संगवारी हो, फैमिली टाइम, हमन छोटे मोटे बर्थडे मनाथन संगवारी हो, ज़्यादा धूमधाम से नहीं मनान। हमन ला इतना ही बहुत खुशी मिल जाथे, बर्थडे सेलिब्रेट करथन त छोटे मोटे केक वेक लाके हमन ह घरे घर के काट लेथन, हमर पूरा फैमिली। काबर कि हमन ला इसी सेलिब्रेट करना बहुत पसंद संगवारी हो, बाहर नहीं जान घूमे फिरे बर, जो भी है घर में हमन केक वगैरह काट लेथन, वही हम सेलिब्रेट कर लेथन संगवारी हो छोटे मोटे से। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर कर दो। एक लाइक तो मोर मम्मी के लिए आप मन कर सकते हो संगवारी हो। त लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। Bye bye, good night.